झंडन इजता लगदम। झंडन ती शक्ति शांति चिके। जय सरना, जय सरना, जय सरना, जय सरना। चले बरचा, चले बरचा, नम्है माँ। तुने छुआ मया, सब छुआ। दग जय सरना, हे चाला आयो, झंडन इजता लगदम, झंडन ती सुख शांति चिके, एड़पन, एड़पन ता आलारिन रक्षा ननके। जय सरना, जय सरना, जय सरना। चले बरचा, चले बरचा, नम्है चाली नू सरना झंडा। जय सरना। तो चरनालो नरकोपी राँची नू बहुत ही बढ़िया इन्ना दो दो ठो एड़पा नू झंडा गड़ी और साथ साथ नू बिफे गे उल्ला पटाल गे से ले इन्ना सरना नू बहुत बढ़िया से पूजा मंजा। ये धर्म बहिन घरे चाला आयो गही शक्ति सवारी ख़क्खरा और ईर बहुत ही अच्छा से महसूस नना लगनर। तो निंग्है नाम एन्दरा हिके मइया, तो का कैसन लागलो तोके? सोनाली उराँव। सोनाली, बताओ तोके कैसे कैसे सरना माय बोललो यार, का का बोललो? हमके चाला माय कहलो कि चाला जाएक ना छोड़बे, नहीं छोड़बे कहलो, कुछो नहीं होए देबो के कहलो, डैन बिसही सबका से बचाए के रहबो, तब सबके तरकुटी करबो के कहलो, और घर दुरा के सुख शांति रखबो के कहलो। तो सचमुच इसी तरह से हम लोग को सरना छोड़ना नहीं चाहिए। सचमुच घर में सुरक्षा बहुत ज़रूरी है और सुरक्षा कहाँ से होता है? अपना समाज का सुरक्षा, अपना धर्म का सुरक्षा, अपना परिवार का सुरक्षा सरना स्थल से ही होता है। तो बहुत बड़ा संदेश है। तोके बताए कहबो मइया, तोर का नाम है कहो? रीता उराँव। तो ई रीता धरम आयो हिको, ई धरम आयो गही अक्कुन इसन काफी तेज सवारी मंजा और इदिन एकासे एकासे आयो बाचा या एकासे एकासे कत्था तिंगिया आ तेंगो। हमके तो मुँहे नहीं खुलवाएला और कंदवाएला भैर तो तो एन बआ चाहोन कि वीडियो के माध्यम से नेख़य सवारी गुट्ठी मनी और बई गुट्ठी मल कोलरी आर एंगा जरूर तेंगके, अदिगे एन उपाय तेंगोन चिओन, बहुत ही सहज भाव तेंगोन चिओन और बहुत सुंदर तरीका से बई हूँ कोलरो कालो और धर्मेस चाला आयोन हूँ सारोर। तो ओन्टे एन भजन एदोन, ताकि ओन्टा जय सरना।